धमतरी के सिहावा भूगर्भ म मां शीतला के शक्तिपीठ म नवरात्र के बहुत भीड़ लगे हे। मां शीतला के दर्शन करे बर दूर-दूर ले भक्त मन पहुंचत हे। मां शीतला के द्वार म आस्था लिए श्रद्धालु मन के लंबा लाइन लगे हे। मां शीतला के परिसर म श्रद्धालु मन श्रद्धा भक्ति म दिन अउ रात लीन होके आराधना जगराता करत हे। शारदीय नवरात्र म मां शीतला के द्वार म श्रद्धालु मन के आस्था के सैलाब लगे हे। कहे जाथे के मां शीतला रूपी शीला म चाउर चिपकाए जाथे। शीला ले अगर चाउर झर के गिर जाथे, त भक्त श्रद्धालु मन के बिगड़ी बन जाथे अउ मनोकामना पूरा हो जाथे। मां शीतला के मंदिर म भक्त मन के अजब गजब के आस्था दिखाई देखे बर मिलिस। स्वयं भू मां शीतला सिहावा के द्वार म माता के श्रृंगार अउ भोग समिति द्वारा चढ़ाए जाथे। समिति द्वारा रोज श्रद्धालु मन बर रुके के अउ भंडारा प्रसाद के व्यवस्था करे रहे। मैं बहुत दिन से जुड़ा हूँ। वैसे तो मैं यहीं का रहने वाला हूँ और बचपन से इस मंदिर में मेरा आना जाना होता है। तो यहाँ पर सबसे पहले इतना बड़ा भव्य मंदिर नहीं था, छोटा सा झोपड़ी था। उस झोपड़ी में ही शुरू से यहाँ पर एक शिला विद्यमान है। वहाँ पर जितने भी जो समस्या धारक आदमी आते थे और यहाँ का पुजारी जो है उस पत्थर में चावल को चिपका देते थे और उनकी समस्या को सुनते थे और उस समस्या को सुन करके और आशीर्वाद, जैसे जिनका काम बनना होता था उनके पूछते थे, उससे वहाँ चावल जो है झरझर से गिर जाता था। इस प्रकार से इसकी मान्यता शुरू से है। मेरी उम्र है 68 साल और मैं करीब 50 साल से अधिक साल से इस समिति में जुड़ा हुआ हूँ। यहाँ पर माता रानी के दरबार में अभी शारदीय पर्व में कुल 2047 ज्योति प्रज्वलित हैं, जिनमें 1863 तेल के हैं और घी का 181 का है और तीन मुख्य ज्योति हैं, एक शीतला माता के नाम से और एक शांता माता के नाम से और एक श्रृंगी ऋषि के नाम से। इस तरह कुल 2047 ज्योति प्रज्वलित हुए हैं। से आते हैं। हमारा ये उड़ीसा प्रांत है, नज़दीक से है, तो ये उड़ीसा से, कांकेर से, इधर से धमतरी, ये मगरलोड ब्लॉक वगैरह सभी जगह से आते हैं। और नवरात्रि में तो इतनी अपार भीड़ रहती है कि हम लोग कार्य करते हैं ना, उनको संभालना मुश्किल हो जाता है। वर्षों से हम लोग जो है ऐसी माता रानी की भजन करने के लिए दोनों पक्ष में हम लोग जा कर के करते हैं और हमारे साथ 14 सदस्य है, जिसमें हम लोग जो है जाते हैं और माता रानी के दर्शन करके भजन गाते हैं और भजन गा करके हम लोग जो है बड़ा अच्छा लगता है और ऐसे कई वर्षों से करते हुए हम लोग आ रहे हैं। माता रानी का जो कृपा है उससे बिल्कुल जो गला में होता है, जिसको गलघोटू कहते हैं, वो बिल्कुल उसके मिट्टी लगाने से ठीक होता है। और ये हमारे छत्तीसगढ़ की परंपरा है, जिसमें माता शीतला जी का विशेष कृपा होती है और वो बिल्कुल आराम से ठीक हो जाता है। तो आज न्यूज छत्तीसगढ़ टीम पहुंच चुकी है यहाँ पर शीतला मंदिर के मंदिर में, जहाँ माना जाथे कि शीतला माई के मंदिर के अनुसार ही यहाँ सिहावा क्षेत्र पूरा बसे हुए है। मैं आप मन ला दिखाना चाहता हूँ मंदिर के सामने, ये ह मंदिर के सामने है, जहाँ माना जाथे मंदिर में माँ शीतला भूगर्भ से निकले है। ये देख सकथन आप मन कि ये माँ शीतला के स्वरूप है, मूर्ति है, जो अपन भूगर्भ से निकले है। देख सकथो हमर श्रद्धालु मन के भीड़ कैसे लगे है, लाइन लगे है। ये हमर श्रद्धालु मन के भीड़ है, जो अपन मान्यता मानकर यहाँ पर माँ शीतला के दर्शन करे ला पहुँचे हैं। आइए, मैं आप मन ला हमर श्रद्धालु भक्तगण से बात कराना चाहता हूँ। कहाँ से आए हैं? हम लोग बेलरगांव। बेलरगांव। कहाँ से? बेलरगांव। बेलरगांव। यहाँ के क्या है श्रद्धा है आप मन के? कैसे श्रद्धा है यहाँ की? यहाँ पर श्रद्धा बहुत अच्छी है। बेलरगांव से। कैसे मन में श्रद्धा है यहाँ के लिए आपके? मेरे मन में तो बहुत, मतलब, ऐसा माना जाता है कि यहाँ की माता है ना, जो मांगो वो सब कुछ। आप कहाँ से हैं? बेलरगांव से। कैसे मन में यहाँ की श्रद्धा है, आप क्या बताना चाहेंगे उसके बारे में? यहाँ जो भी मांगते हैं ना, वो पूरा हो जाता है। जैसे कि आपको मैं श्रद्धालु भक्तगणों से बात करा रहा हूँ। कहाँ से आए हैं आप? गठला। कैसी है यहाँ की मान्यता, कैसे है यहाँ पर? बहुत अच्छा है, माता रानी पर पूरा विश्वास है। मनोकामना पूरा होता है? पूरा होता है। तो जैसे कि श्रद्धालु मन के कहना है कि माता रानी के दर्शन करे के बाद पूरे मनोकामना पूरा हो जाथे। तो मैं धर्मेंद्र यादव, न्यूज़ 36 नगरी।